प्रयाग क्वीन। बिहनिया के राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आप मन सोचत हो अतका स्पीड म काबर गाड़ी चलावत हे? काबर कि आज हमर लास्ट एग्जाम हरे, अउ आज हमन ह बहुत ज़्यादा लेट हो गे रहेन, तेकर सेती अतका स्पीड म जावत हन। तो संगवारी हो, आज हरे हमर पेपर के आखिरी दिन, अउ देखे तो हमन सुबह कन कतका स्पीड में आहन, जल्दी जल्दी। अब ए करा खड़े हे सब कोई, ये देखो, अउ वो देख कब से मुंह फार के देखत मोर कोती कैमरा ल दिही कि दिखाही कहिके। अउ एकर जन्मदिन रहिस ओ दिन, लेकिन बर्थडे मनाही आज, आज केक लाथे संगवारी हो। तो ना अभी हमन बर्थडे मनाबो, चलो सब कोई चल दिस हे, त हमन तो संगवारी, मोर सहेली के बर्थडे रहिस, ओकर बर्थडे वाला दिन म छुट्टी पड़ गइस। तो दूसरा दिन जब वो कॉलेज आइस, तो हिसाब लेना तो बनथे ना, ऊपर से पार्टी लेना तो बनथे, कइसे छोड़ देबो? तो बस फिर हमन पहुँच गेन बर्थडे पार्टी ले बर। अब ए करा मोला मिलिस हे उहाँ छोटे से मुन्नू बेला, जेकर सन मैं खेलत रहे हूँ। तो सब्बो संगवारी पलटन मन ला धर के पहुँच गेन हमन ह कैफे स्टोरी। अउ ए हरे मोर भूले भटके प्रजाति दोस्त, जेमन ह कभू कभू कभार दिखथे, मतलब ज़्यादा नहीं दिखे, ग्रुप में पार्टी वाला दिन पहुँच जथे। बात तो सही है, लेकिन बाद में मोर वीडियो ला देखही त एमन गाली दिही मोला, इसने काबर के हंस के। अउ एक झन भैया हमर ग्रुप में आज नया रहिस हे, जेला मैं पहली बार देखे हूँ, एकर से पहले नहीं देखे। तो ए करा आ गे हे केक, तो अभी मनाबो एकर बर्थडे, चलो मनाथन। तो ए हरे मोर सहेली दीक्षा, अउ एकरे जन्मदिन रहिस हे बे, तो ओकर जन्मदिन के सेती केक लइस हे, अउ मैं जात हूँ ओकर बाजू में बैठे बर, काबर कि मोरो फोटो आना चाहिए ना संगवारी हो। जब भी हमर घर काकरो बर्थडे होथे ना, त हमन बाजू में जाके बैठ जथन, ताकि संग म मोरो फोटो आए अउ हमरो मन के पूजा हे। तो चलो, ए करा केक काटही ओहा, तो ए करा ना एहे वाला नारदाना ला मोमबत्ती जला लेथन, अउ वो फट ले होइस संगवारी ए करा। तो चलो मनाथन बर्थडे, ठीक है। आप मन गाना गा दो, कमेंट में हैप्पी बर्थडे विश कर दो मोर सहेली ला। चल, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday Diksha. गाना गाते हैं। बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू। Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you sweetheart, happy birthday to you. तो संगवारी, बाकी काम बुता बाद में, बहुत होगे गाना वाना गाना। एकरा सबसे पहले फोकस करबो केक खाए बर। बाकी केक ला हमन ह मुंह कान में लगा खइत्ता नहीं करन संगवारी, आप मन भी मत करे करो खाए पिए के चीज ला खइत्ता। सबले पहले एकरा मैं उठा लूँ ऊपर के जो डेकोरेट हो रहिथे बिस्किट मन ला, वो मन ला खा लेबो, अउ एला भी खिला देबो फॉर्मेलिटी थोड़ा से, अउ बाकी ला खुद ही खा लेबो। तो चलो खाथन, एकरा सब कोई दत गे हे, मधुमक्खी असन झूम गे हे केक ऊपर। तो ओकर मन के खाए से पहले हमन खुद ही खा लेबो, नहीं त नी बाचे तोर बर। देखत रहबे तो देखत रह जाबे। जाओ ना, ऑर्डर दे का, बट टाइम लगे। संगवारी हो, एकरा महू केक काटत हूँ फटाक से। ब्रेड पसंद है मोला, तेकर सेती ब्रेड खाबो। अरे हमन हा ऑर्डर के आवत ले हमन केक ला खाबो, कैसे संगवारी? तो संगवारी हो, एकरा मन भर के अउ पेट भर के केक खाए के बाद हमर बारी आइस असली मकसद के पार्टी लेके। तो हमन गे हन सबसे पहली ऑर्डर दे बर। तो हमर ऑर्डर में सबसे पहली बन के आइस हे बर्गर। अउ मोला लगिस हे कि बर्गर बने बर बहुत टाइम लगत होही, जब बर्गर ला नहीं देखे तब। जब देखे हो ना बर्गर ला, तब समझ आइस हे कि एला बने में कहाँ टाइम लगही। कच्चा कच्चा ब्रेड ला ही तो दे हेबे, पत्ता गोभी डाल के बीच में। तो संगवारी हो, ये बर्गर है ना मोर जिंदगी के पहली बर्गर। मैं आज से पहले अगर बर्गर खाए भी हूँ ना, तो मोला सुरता नहीं है, काबर कि मोला नाम ही सुन के ना खान नहीं भाए वाला कभू। तो एला जब मैं खा के देखे ना, तो सोचे हूँ कि बने करे रे दादा, आज तक नहीं खाया, काबर कि खाना के तो बुराई नहीं करना चाहिए खाए के बाद, लेकिन मोला बर्गर एको कनिक नहीं मिठाइस संगवारी हो, काबर कि ऊपर नीचे देख सकते हो संगवारी हो, कैसे कच्चा कच्चा ब्रेड ला कौन खाही यार, अतका महंगा में 90 रुपये के बर्गर, 90 रुपये में दू ठन ब्रेड ला दिस हे। सॉरी संगवारी, अगर आप मन ला पसंद होही त, आप मन ला पसंद है कि नहीं, कमेंट करके बताहू। अउ एकरा संगवारी हो, कैफे मन में ऑर्डर दे रहिबे ना, टाइम इतना लगाथे, पूछ मत संगवारी हो। वतका देर में त हमर घर में 25 झन बर खाना बन जाथे, अतका टाइम लगाइस हेबे। त हमन एकरा बैठ के बोर होत रहेन, त हमन खेलत रहेन बाटल वाला गेम, मतलब बाटल ला घुमाए वाला, जेला अंग्रेजी में कथे ट्रूथ एंड डेयर कथे, त उसने वाला गेम खेलत रहेन। अउ हमन जब बहिनी बहिनी सकलाथन ना, त टाइम कब निकल जाथे पता ही नहीं चले, अउ एक दूसर के घर के गोठ में ही टाइम निकल जाथे, गेम वेम खेले के जरूरते नहीं पड़े। त एकरा बहुत दिन बाद हमन संगवारी मन सन मिलके गेम खेले हन, अउ वहू मन अतका लजाए नहीं, डेयर दे बर शरमाए, मन में डेयर दे बर रहा लेकिन शरमाए। तो मिलो हे मोर इसने संगवारी मन से, जेमन ह लचकुरहा टाइप के हावे एक कनी। तो देखत देखत हमर ना टाइम घलो बीत गे, हमर ऑर्डर घलो आ गे। सबसे पहली आइस हेबे चाउमीन हक्का नूडल्स संगवारी हो, जेला हमन हकन के खाए हन। अउ यहू मोला उसने नॉर्मल नूडल जैसे ही लगिस हे, पता नहीं हक्का नूडल्स काबर कथे एला। तो एकरा मोर सहेली खवात गिस हे, काबर कि मैं कैमरा पकड़े हूँ। ओकर बाद हमन मंगाए हन एकरा पनीर चिली। तो चलो खा लेथन संगवारी। संगवारी हो, देखो पनीर चिली आ गई तो। संगवारी, आप मन ल एक ठन बात बताऊं, जब हमन बहिनी बहिनी पनीर चिली खाए बर जाथन ना, तो मैं ग्रुप में एक झन बहिनी ऐसे हे, जेहा टपाटप कुकड़ा असन पनीरे पनीर ल बिन के खा डरथे। का आप मन के ग्रुप में भी ऐसे हे, तेला कमेंट करके बताहू। अउ अतका कुन खाए के बाद मोर सुसी नहीं बुता रिहिस, हमर मन के तसल्ली नहीं हो रहिस हेबे, सेटिस्फेक्शन नहीं मिल रहिस, त हमन आगेन दुकान में एकरा आइसक्रीम खाए बर, जो कि बहुत ही ज़्यादा टेस्टी रहिस हेबे। ओकर बाद हमन आगेन घर, अउ मैं आए हंव एकरा थ्रेड हाउस, जहाँ के बहुत सुंदर सुंदर कपड़ा रहिस हे सूट बनाए बर, तो यहाँ से मैं एक कपड़ा खरीदे हूँ। फिर आगे हूँ सरकारी राशन दुकान में, काबर कि यहाँ राशन कार्ड के KYC होत रहिस हे, तो मैं आए हंव। मोला लगत रहिस कि मोर अंगूठा अब कोई काम के नहीं है, काबर कि फिंगरप्रिंट तो आए नहीं, लेकिन अपडेट कराए के बाद मोर फिंगरप्रिंट आ गया, एकर मैं फुल खुश हो गया हूँ। घर जाके चाय बना के पिए हूँ खुशी के मारे। तो संगवारी हो, आज के वीडियो ला बस अतके धुरी रखते हैं। वीडियो कैसे लागिस, तेला कमेंट करके जरूर बताहू। फिर मिलबो एक नया वीडियो के साथ, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। देखे बर धन्यवाद, टाटा।